बता दूँ कि ये मन क्रिकेट भी होथे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के नया व्लॉग म। आज आप मन ला दिखाबो कि हमर दोस्त टोबो मन ह का का कार्य करत हे, पढ़ाई लिखाई वाला कार्य करत हे। देख सकत ह वीडियो म, दिखाई दे, ये देख सकत ह, ये जगह फुल भीड़ हे, ये जगह पूरा विद्यार्थी मन ह, ये जगह पढ़ाई लिखाई के कार्य करत हे। देखा तो भाई, का लिखत हस? अरे हाँ, ये वीडियो बनात हन ना भाई। चित्र बनात हस का? चित्र बनात हन। हाँ, कहाँ के डॉन निकाले रे? ये देखे। ये भाई टोबो, ये देखे दे, और देखा कॉपी हे। ये हमार देखो, कौन सा क्लास के भाई? प्रायोगिक भौतिकी विज्ञान। कक्षा 11वीं के हमारे 11वीं के। प्रैक्टिकल फाइल हे, प्रोजेक्ट। हाँ। एला तैयारी करत हन, चित्र बनात हन, बगल में हाँ, बढ़िया, बढ़िया। एला जमा भी करना है हमन ला। हाँ। कै तारीख के जमा करना है डॉन? बे। त कुछ कुछ भाई मन शर्मा के भाग गए वीडियो देख के, वीडियो बनाई ल देख के भाग। त ये देख सकत ह, अभी ठंडा के सीजन आ गए हे हमर। बादल कतका बढ़िया नीला नीला दिखत हे। आज सुबह से कतका ठंडा लगत रहिसे। अउ आप मन के साइड म कतेक ठंडा रहिस तेला कमेंट जरूर करहा। ओती पानी गिरत हे धन ओती घाम करे हे, का करत हे तेला। ये देख सकत ह, ये हमर गांव के टावर हे, एयरटेल अउ जियो दुनों मिक्स हे। बगल म हमर कृष्ण मंदिर हे। अउ जस्ट ओ टावर के बगल में एक ठो मस्त कृष्ण भगवान के मंदिर हे, ओ मंदिर के भी आप मन ला दिखाबो कि कइसना हेवय। अउ ये मोर बाबा बैठे हे, देख सकत ह दुकान जगह। अउ ये मस्त आज मौसम हे, मस्त मस्त घाम करे हे। त संगवारी हो, हमर गांव के हमन ह मस्त नरवा ल देखाबो। अभी ओही कति जात हन घूमे ल, मछरी मारत होही ओती बर। हमर संगवारी मन ह मछरी मारत हे, देखे जात हन। आवा, हाँ। हमर संग जुड़े रहा। चल भाई। जुड़े रहा वीडियो म। देखा, एदे जात हन, जाए के तैयारी हो गे हमर। हमन पहिली तैयारी करथन, ओकर बाद जाथन। सब वीडियो म देखे हो। ते जाए के तैयारी हमर अभी दे हो गे, जात हन। ये जो नरवा घुरवा बारी वाला चलत रिस अभी, जाना तो हो। मस्त छोटे छोटे मछली फंसथे, कई झन जाली मारथे, त कई झन गरी डंगनी खेलथे। का कहिथे? गरी डंगनी। ए, मोर घर से थोड़ा आगे में हे, पीछे मोर घर हे। कोई तो नहीं दिखत यार, नहीं? लगत हे संगवारी हो, कोई नहीं हे ओती बर। तब बोल जात हन देखबो, मछली धरैया मन मछली धरत होही तेला। आप मन ला भी देखाबो, कतेक बड़ बड़ मछली फंसथे तेला। वीडियो में बने रहा। त संगवारी हो, देख सकत ह, हमन आगे ने दे नरवा, अउ अभी बरसात के बाद यदि ठंडा लगे हे, त ए जगह बहुत बड़े बड़े आप मन ला पेड़ दिखत होही। लेकिन बता दऊं कि ये मन ह क्रिकेट भी होथे, हमर मोहल्ला के मन ह एमा अभी ठंडी के बाद जैसे ही थोड़ा गर्मी चालू होही, तहले एमा क्रिकेट खेलई चालू हो जाथे। ते जगह मस्त माहौल रहिथे। त आने वाला दिन म ये जगह मैच होही, तेकरो व्लॉग बना दिखाबो आप मन ला। अउ ये है पूरा, ये नरवा है, वो दो म छींचे है पूरा, सब बना बना के, पार बना बना के मछली छींचे है। आज नहीं आए हमर भाई सगा। अउ आज कोई नहीं आए हवय, हमन नरवा कति आ रहे हैं घूमे ला। अउ ये देख सकत ह कि इतना मस्त मौसम करे हे, मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे। आप मन के साइड कइसना मौसम हे, तेला कमेंट जरूर करहा, बताहा, वीडियो कइसे लगिस तिहू ल बताहा। त संगवारी हो, बने रहा हमर वीडियो म, अउ हमन कुछ कुछ जगह जाके आप मन ला कुछ अच्छा अच्छा चीज दिखाए के कोशिश करबो, वीडियो म बने रहा। त संगवारी हो, हमन ला बहरा म तो कोई नहीं दिखिस हे, त हमन वापस आ गे हन अउ ये घर के तरफ जात हन। अउ ये देख सकत ह, विशालकाय टावर हे, मस्त हमर घर के तीर म फुल टावर देथे, 5G network. अभी जियो के अनलिमिटेड चलात हन अभी। अउ जो राधा कृष्ण मंदिर के आप मन ला बता रहे हन, ओकरो भी आप मन ला व्यू दिखाबो। ए भाई ह व्लॉग में जोड़े बर अउ लड़का ला बुलात हे। राधा कृष्ण मंदिर तो बंद हे संगवारी हो, त अभी ये जगह खड़े हन, देखत हन कहाँ जाई कहिके। हमन अभी गाँवे म घूमत हन, बाहर अभी जात नहीं हन, बाहर जाबो तेकरो वीडियो बनाबो। इसने बने रहा व्लॉग म। ए भैंसी मन ला ढील दिस लगत हे। पड़िया। तो देख सकत हा पड़िया आत हे। तो संगवारी हो, अभी हमन मोहल्लेच म हवन, अउ देख सकत हा हमर गांव म नया नया गाड़ी आत हे, बड़े बड़े। देख सकत हा एक क्रेन जात हे, लगत हे नदिया म काम वाम आए हे लगत हे। तो क्रेन क्रेन मन जवई करत हे। हमर गांव के नदिया दिखा रहे हो, वो जगह कुछ ना कुछ पुल म वो जगह बनतेच रहिथे नदिया म। तभी क्रेन श्रेन मन जात हे गांव ले। अउ बने रहा वीडियो म। ए भाई टोबो ह बैठे हे, सोचत हे कि का किया जाए आज, कहाँ जाया जाए ना भाई टोबो। हाँ। जोहार छत्तीसगढ़। हाँ, जोहार। सब बढ़िया भाई लोग? सब बढ़िया। त संगवारी हो, अब हमन जात हन, हमर गांव के नहर खुले हे कहिके सुने हन, त हमन नहर कति घूमे जात हन। वीडियो म बने रहा, अउ आगे देखा नहर कति के व्यू दिखाबो आप मन ला। नहर म हमर मस्त पानी आए हे, अउ अभी जानत हन, अभी धान के समय हे अभी, त नहर उहर ला खोले हे पानी बर, किसान भाई मन बर। त बने रहा वीडियो म। ते संगवारी हो, देख सकत हा, हमन आ गेन हमर गांव के नहर म। अउ एती बर ऊंट भी आए हे, हमर छत्तीसगढ़ म ऊंट भी आए हे। अउ ऊंट मन ल भी देखाबो आप मन ल, थोड़ा दूरिहा म हे ऊंट ह हमर से, अउ हमन ऊंट के तीर म जान नहीं। त ये नहर के पास म हन, ये देख सकत, ये हमर गांव के नहर हे, देख सकत हा। ये आगे पोड़ी, सरवानी, दुरुगडी, मंगला, पासीद कतिया जाथे बिलासपुर म। बिलासपुर जिला म स्थित हे सब गांव मन ह। ये देख सकत हे, वीडियो में जूम करके दिखाए के कोशिश करत हों, जूम तो होत नहीं हे संगवारी हो। ऊंट आए हे, देख सकत हे, दूरिहा म हवय वो दे ऊंट राजस्थानी। अउ ये हमर नहर के पीछे साइड ये, ये लइका मन हे दे, कुछ कुछ दे नहाहूं कहिके कहत हे लइका। नहाबे का यार? ए दादा, वो लइका कूदिच। देख सकत हे लइका कतका बदमाश हे, हमन ला देखिस तहन कूद दिस सीधा नहर म। ए भाई, तौड़े आथे ना तोला? तौड़े आथे कहत हंव, तौड़ के दिखात हे। अब मोला डर लगथे, महू ला आथे तौड़े ला, लेकिन मैं नहाव नहीं। पानी ह बहुत गंदा दिखत हे संगवारी हो। ते हमर गांव के नहर हे, अउ देखे हो लइका ला सीधा कूदिस चभांग ले। अउ ऊंट भी आए हे, एती बर देख सकत। अउ मैं वीडियो म बता रहे हों मौसम अच्छा हे करके, अब अभी ये दे बादर कर दिस, फिर से बदली कर दिस। ये देख सकत ह। ये दे हमर भाई आगे नहा के। हे दे, दे, हे दे। सीधा चफरंग ले कूद दिस नहर म। कैसे भाई? नहर म कूद दिस। बड़ा जिगर वाला हे यार। हाँ। कूद दे यार, मानना पड़ी। ए हमर धूम गाड़ी, आज धूम गाड़ी हवय हमर संग म। ये देख सकत ह, ऊंट मन आत हे दे तरफ। ओकर चरैया देखत हे, हमर ये वीडियो बनात हे कहिके। ए नहर के पास म ऊंट आए हे। त संगवारी हो, कैसे लगिस आज के हमर व्लॉग, कमेंट में जरूर करिहा, अउ वीडियो ला लाइक करा, चैनल ला सब्सक्राइब करा, अउ ज़्यादा से ज़्यादा अपन संगी मन करा शेयर करा। अउ अइसने बने रहा हमर व्लॉग में। मिलते हैं अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक फोटो खिंचा लेते।